आज अठे जम्मो है धनाराम जी पूनावत साहब रे गांव पालू राजमा। आज हमें अठे गविया म्हारे हम घणा ही आयड़ा है और बाबो भली करे। सबों ने ही बहुत बहुत धन्यवाद है। जय बाबे री सा, जय बाबे री सा, जय बाबे। ठीक हो? देख लो, बीणा बाजे मीठा, मीठा बाजे बीणा, न गया भैंस रा धीणा। हाँ सा, जय हो ए बाबा। कलश भभूति ये है औगधी जड़ी बूटी, पीनो पसी होवे नी बंको बाल। सेनाराम जी ठीक है, सैन जी ठीक हो? बढ़िया सा। जय बाबे री सा, जय बाबे री। कृष्णाराम जी ठीक हो सा? जय बाबे री। जय बाबे री सा, जय बाबे री। और सा, अरे नकताराम जी, जय बाबे री सा, जय बाबे री। हमके तो कई बरों मिलिया। जय बाबा। अरे, ये सा ठीक हो? जय बाबे री सा। जय बाबे री सा। हीरा राम जी बहुत अच्छा ढोलक रा बजंदर है और बहुत अच्छा रिदम प्लेयर है। जय हो, जय हो, बहुत बढ़िया। हमारे अजीज मित्र है। और बाकी हीरा सा ठीक हो? हाँ, बढ़िया सा। बहुत बढ़िया सा। जय बाबे री सा, जय बाबे री। अठे बन्नाराम जी ठीक हो बन जी? बहुत बढ़िया सा, बहुत बढ़िया। जय हो, जय हो। जय बाबे सा, पुरखाराम जी, जय बाबे सा, जय बाबे। भाई ओ भाई, वाह पुरख साहब, वाह। धन हो, धन हो। जय बाबे, ए धन जी है। भोमाराम जी। कौन सा जय बाबे री? अठे देव जी, जय बाबे देव सा। जय बाबे सा। जय बाबे सा। अठे अशोक, जय बाबे सा, अशोक जी। जय बाबे, जय बाबे सा, जय बाबे सा। जय बाबे सा। बढ़िया हो? वाह सा, वाह। बाबे रे जमो है रे, ए बेटा सा कौन है? अरे धन जी, जय बाबे धन जी। जय बाबे सा, जय बाबे री। ए धनाराम जी और जमो है बाबे रो। भली कर दो बाबा। सैन जी, आज सदाराम जी नायड़ा जमे में जय बाबे सा। बहुत बढ़िया काम करियो, बहुत बड़ी कृपा करी आज तो भाई हो। थे तो घणो आनंद कर दिया आज। आज लीला लहर कर दी थे तो। जय हो, जय हो। ए कृष्णाराम जी और साउंड बाबा रामदेव साउंड, कृष्णाराम जी रो बहुत अच्छो साउंड है। और वाह भाई वाह। ए नंबर लागोड़ा है यार, जको संपर्क जरूर कर दीजिए। आपासर। ए है गंगाराम जी पंवार। जय बाबा सा, जय बाबा। परसा पूगा समुद्र पार। हाँ, बिल्कुल सही है। भाई। अरे बेलू हीज को लागे नी। काई नाम आपरो? किणा बेटा? ए हो। ओ लगदी थे की जगह रो? हैं? ए लखाराम जी, ये धनजीर मोटियार है, आईटीआई कॉलेज में है। बहुत बढ़िया, ठीक सा लगदी। बाकी बढ़िया? बहुत बढ़िया सा भाई, भाई, जय हो, जय हो। ओ, ले लो लोट। मूल बा, जय बाबा री मूल जी। जय बाबा री, जय बाबा री। बढ़िया हकरा हो। हो, हरिया, आप तो हतरा। कृपा थारी मेहरबानी। कौन में? मैं। सोटा होया नी जके करम। ओ बागा जी। कर दियो। बिल्कुल भाई, मोटियार फंस कर आया वाला। जय बाबे री सा। वीडियो शेयर करें दोस्तों, बाबो भली करे। हाँ, वीडियो शेयर करो दोस्तों, सपोर्ट रखो। हाँ, इस बात है। नाम लियो नो संतों रे मुख शोभे, नाम लियो वे निस्तारा। निस्तारा। राम जी रो नाम संतों मुख शोभे, नाम लियो निस्तारा होवे। अरे भाई छोड़ो, पागल मारो घर वहां पे। भाई छोड़ो, लेट में लो सा, लो सा। ननोनियन पाओ, ननोनियन पाओ। हाँ, ननोनियन पाओ। रोटी पाउं तो सा। हाँ। बोलिए अजमल अवतार की। बेड़ी तारी साया जल पर बूंदी रमता तारी राम जल डूबंती जल उजळ धोळी धजा, उजळ निर्मळ नीर। बाबो उजळ रामदेव, परसा उजळ पीर। खमा। अजमल अवतार की। सायल सुत अजमल घर अवतार की। भाई रे भाई, जय हो। जय हो, जय हो, जय हो। बस, वाह। और सूर कोह में रया न अजमल जी हूँ कवल किया। किया। माता मैणादे री आशा पूरी, बाबो घर भगतों रे तोर होया। होया। खमा खमा महाराज कंवर दे, म्हारे रोमदे बाबे ने घणी है। जियो सा जियो घणा थे। बड़े समय जी महाराज के बाबा। अरे। लीलो घोड़ो हेवर हजारी न भैरवे राकस री भोंगी भुजा। भुजा। मिश्री रो लूण, लूण री मिश्री, थे बातों राख दी थोरी जुगो ही जुगा। ए बाबा, थोरी परसों रो कोई पार नहीं है। अजमल जी केवे, हवे। पांच सूर बोले 5 दिन। एक पग तणा खड़ा होया। रया द्वारका रे माय भगवान रे आगे। जणो राम जी उठे कबूल किया। और बाबो है जो अवतार मोरे धारी। पींगे आए परम गुरु पौड़िया न हालरिये हुलराया। हुलराया। अरे रमता राम रोणे से। भाई और सेनाराम जी भाई। बहुत बहुत धन्यवाद यार, जो होंकारा बीजा न गजब घड़ा दो हो। परसा पूगा थोड़ा समुद्रों पार। भाई, भाई, भाई। लीलो घोड़ो हेवर हजारी, राकस भैरवे री भोंगी भुजा। मिश्री रो लूण, लूण री मिश्री, बाबा थे बातों राख दी जुगो ही जुगा। खमा खमा महाराज कंवर दे, म्हारे सुखपत स्वामी ने घणी दे। भले केवे, अरे। परणीजे पृथ्वी रो पाळण, नेतल देऊं जोड़ पल्ला। पल्ला। धिन धिन नेतल थे श्याम बर पायो, थोरा लेख पूरबला ने भागी। भागी भला, धेलो, धेलो। नेतल दे जी जिन टेम भगवान श्री कृष्ण द्वारका रे माने नेतल दे जी रुक्मणी आ भगवान रे घराला। हवे। जणो नेतल दे जी ने कह्यो कि भाई हूँ तो अजमाल जी रे घरे अवतार लेऊँ, थे जन्म ले ले आंगे रे घरे। भाई दलजी होडे रे। होडे रे घरे। तो उठे थोरे मोरे संबंध हो जा है। अरे। थे रुक्मणी होन उठे थे आ जाजो नेतल दे रे नोम। दे लो। तो केवे, अरे। दलजी होडे रे किनिया जन्मी, नेतल नोम दिराई। दिराई। हाथों तूटीवा पगों पोंगली, हैंग खोड़ उण रे मोई। मोई। बीरा थारे बहन बधावे आई। ओए। बीरो मारो रामदेव जी बाबो कमी न राखे काई। ए बाबा थारी जुग में जोत। ओए। उठे मन मन के परणीजे पृथ्वी रो पाळण, नेतल देऊं जोड़ पल्ला। पल्ला। धिन धिन नेतल थे श्याम बर पायो, थोरा लेख पूरबला न भागी। भाग भला। के पोंगला होता। पोंगला होता तो पोंगलो टाबर कुण ले जावे? हम देखती ला में कुण पड़े? पड़े कोई? पड़े। जणो नेतल दे जी ने केवे, थोने धन्यवाद है, थोरा पूर्व रा लेख होता, जणो बाबे इनको वर मिलियो, बीजो कठे मिले ना? अरे। उल्टे मन माने केवे, अरे। तबल तार में बाजे तंदूरो न वीणा बाजे रिमो झिमो। पिंडित पाठ बोले रस मोणिया, सुर बैठी है देव। देव सभा। आज जकी सभा धनाराम जी रे जमे में है ने, एक बैठा सभा वाला देवता री सभा क्यों बैठा है? अरे। क्योंकि बीजी तीजी कोई बात लड़ी नहीं। हाँ। आज बाबे रे रामदेव जी रे मोय तो मन लागड़ो है मोय। लागेड़ो, वेलो। हमें केवे आगे, पिसरक नेजो पाळ सरवरी, धोम देवळ थोरे धोळी है धजा। पीर जी री कळा सकल दुनिया में थोरे घर घर, नहीं, पीर जी री कळा सकल दुनिया में थोरे घर घर जागे है जोत जम्मा। खमा खमा महाराज कंवर ने, मारे रामदेव बाबे ने घणी है। खमा। अने सिधां रे सरणे आया पीर, लिखिया परिवाण पट्टा। सवाई सिंह अरज करे धणियों ने, धोळी धजा पर बाबा सरणीजे सपा। सपा। खमा खमा महाराज कंवर ने, मारे सुखपत स्वामी ने घणी है। बोले गुणेश्वर श्याम की, बोले डाली बाई की, सायल सुत अजमल घर अवतार की। जीवा सा जीवा। वाह, वो सेनाराम जी काट। हमें घणी खमा है। डंका बाजे। नेड़ो कम है के पेटी रा होने दबता की बात। ओ, बाजे री आवाज कम आवे? कम आवे। थोड़ी खुला दे होनो। हुको हमें, हुको में फर्क है, थोड़े सुरों में फर्क है। धोण में फर्क हो जावे। अब घणी आवे। थोड़ी आवाज वॉल्यूम री कम रखो तो। थोड़ी आवाज कम करो, थोड़ी हल्की। इणी माइक री आवाज, इणी मोटोड़ो स्पीकर री आवाज कम राखो, स्पीकर री। अठीले री देखो आवाज कम राखो, मोटोड़ो वॉल्यूम, मोटोड़ो, मशीन आ। हेलो, हेलो, हेलो। ठीक है। बस। बाबा मोरी राखियो अब के डोरियां और नहीं बाबा आसरो आप बिन रघुनाथ। 2 बजे और आज रो धूम घणो कारो, आज रो धूम घणो कारो। हमें रोटी जीमता, हमें 2 बजे हो। ठीक, ठीक, बढ़िया, आज घणा एड़ा है। माफ कियो। अजमल जी जपियो अजपो जाप। अजमल जी जपियो अजपो जाप, अजमल जपियो हमें पीवे में पौड़िया निकल गया, पीवे में पौड़िया निकल गया। राजी होए। बोलो रुणेश्वर श्याम की जय हो। अजमल घर अवतार जय हो। डाली बाई जय हो। उदल जी महाराज की जय हो। साहेब सुख महाराज की जय हो। लीले रे असवार की जय हो। जियो जियो घणा। हेलो। भाई फुरकाराम जी भाई थे तो जय बाबे री गजब बेगी कर दो खट, कैमरो आवते ही। ये कैमरो यार हम आवते जय बाबे री कर दे। हाँ, करे जय बाबे। बुधरदास जी महाराज के बाबा राजी होयने थे रमिया रोणे से। रोणे से। अन कृष्ण कळा है बाबो रामदेव जी आप। आप। दिन पत पूजूं देवरे रो राजा, जणो पीर पिंड तोरी लेजो सार। सार। बुधरदास जी महाराज कही एक बाबे ने आराध करी। हरजी जी महाराज रे मेळो करियो हरजी जी जणो हेंग संतों ने बाइक दिया। देनो, देनो। बुधरदास जी महाराज ने कह्यो, बुधर जी म्हारे जम्मे में थोने आवणो पड़ी। अरे। हाँ, जरूर है, जरूर, घणे मेळ आवणो पड़ी। देनो। उण टेम रे मन बुधर जी के बड़ा हरजी म्हारे भों घणी पड़े थे, मने यो मती करो के नहीं सा। हाँ। थोने म्हारे है जो जम्मे रे मोने आवणो ही जरूर। अरे। तो खैर देखो भाई बाबो मोटे रो बाबे रो हुक्म है। अबे। बाबो जायो करी। अबे। जियो होय। हाँ। देनो। हमें एकदम बहन संत हरजी जी घरे आएगा। आज जो थे बड़े काली बोलो। हमें वे हरजी कही है, कुदरती आया कोन जणो बाड़े जावे ने पाछा मोय आवे। बाड़े जावे ने पाछा मोय आवे। ना दौड़ लागुड़ की मोटी। खेम दो, खेम दो। कुदरती जी आया की कर को? बड़े आरती नाल काली साथ। आया क्यों कोन? कई बात। अरे। और कॉपी वाला संत जका बैठा था, एम जुए हरजी ने पूछे कि थे हरजी बारे जाओ और मैं आऊं, मोटी है कई बात। और आपत कौन है? आपत है कौन? तो के एक संत आवणा है, जणो हूँ उरी बाट जोऊं। का बोलियो के एड़ा केड़ा संत है, अबे होता देखो है ना आएगा, हमें बाट जोवे कितनी। अठीने है जब उदलदास जी महाराज 12 बजी आय पहुंचिया। 12-1 बजी पहुंचिया, के जय बाबे री करी। हरजी जी महाराज हामी गया तो के अरे बाप जी, थे मोड़ो करियो भाईड़ा। मोड़ो कियो, इतनी देर कर दी, थोरी बाट जोता है। उण टेम रे माने हरजी जी महाराज के भाई मोड़ो होगो, भोंक कितनी पड़े थे। भाई मुखी री हूँ अठे मारो पिंडी ढोणी भोंक पड़े। उण टेम रे माने हमें आया है और हरजी जी उदलदास जी ने बैठवाणिया, पूरो संतों रे बट पड़ गो। देखो बाबू, वो तो बुद्ध मेघू आ। अने वो तो रोजीना मारे भेळो ही बैठो रे। अरे इतनी बाट जोई थे, देखो। उदलदास जी महाराज मन रे मन बात की, ओ हो। आ कांई बात है। उदल जी ने कह्यो, बट पड़ियो। उदल जी ने कह्यो, अगर उदल रे बाबे री माथे कृपा है, उदल बाबे री माळा फेरे, तो भाई अगर वो घोड़ो है तो वो पाट माथे घुमावे आज ने जमे में हरजी जी रे, तो दोनों दिनों कूदो। वो जमा है, को जागण है, को रिख है। अरे। उदलदास जी बाबे ने के बाबा, म्हारी हंसी कितनी करे आज। हूँ एकलो रेगो, ए रेगा घणा। जणो उदल जी महाराज बाबे ने के बाबा, पीर अवतार कृष्ण ने लियो, न अजमल जी जपियो अजपो जाप। कीकू रा सरण मंडिया ओंगणे, जणो पीके पोटका है निकले। ए बाबा, जे अजमल जी जाप जपियो, जणो अजमल जी घरे आया। और म्हारे तो अठे खाली जमे रे मोने है, तो यो रे तो थोड़ो घणो दिमाग आडो टेढ़ो है। ओ घोड़े ने थोड़ो घुमावणो, घोड़े ने हीस करावणी, बीजो म्हारे अगली काम है। उदल जी के ऊंडा ऊंडा नीर अथांग जळ भरिया। अने डूबण लागो बोणिये रो जाज। सोपड़ रमतो भुजा पसारी। अरे। चलो धड़ी ध्वजाबंद धरियो है हाथ। ए बाबा, पोकण में बैठा थे, सोपड़ खेलता। हाथ पाछलो करियो तो डुबोई में थे जाज तार बोणिये। म्हारे तो खाली घोड़े री हीस करावणी है। घोड़े ने थोड़ो के ने हिलकावणो है, कपड़े रो घोड़ो है नी, घोड़े रे माथे सवार हो जाओ तो इने ठा पड़ जावे के हो वास्तव में ई हाइल माथे बाबो आया। आया, बिल्कुल। ए बाबा, थारे तक हालत। उण टेम रे मोने घोड़ो केवे, उदल जी रे जमे रे मोने घूमियो, जणो वो संतों रे खिड़के खुली है, और उदल जी रे जान वे हैंग पगे पड़िया के बाबजी थे वास्तव में हो। अरे। वास्तव में थे, और माने बाबे री कृपा है। जणो के रावळ माल फरज कर ऊभा, हुकम देवो तो मांडूं हाथ। गुगळ धूप धणियों रे आगे खेमो सैयो मंगल गावे आज। रजू होई ने थे रमिया रोणे से कृष्ण कळा बाबो रामदेव जी आप। तेरे पद बोलो देव रे राजा वीर पिंडदारी ले दो। ए बात साथी हो। थे मोरा हो ठाकर, म्हे थोरा हो साकर। थोरो कारज लिखियो उण रात। उदलदास री अर्ज बीनती, अने धणी रही जाओ म्हारा जुगो ही जुग। बोले रुणेसर श्याम की। अजमल घर अवतार की। बोलो सायर जी महाराज की।